के जवाब तो दे देला। हाँ ए खातिर तू गाल हमार रंग ल। अच्छा बाकी दूसर का सवाल के जवाब देबा ना। अच्छा तबे आगे बढ़े पैबा, नहीं तो बढ़े ओढ़े ना पैबा। अरे बारे हमार भौजी ठीक बाटे, वो सवाल पूछा देखी तो का पूछेलू। अच्छा तब जवाब सोचले रहो, हम पूछा तानी। पूछा। सुन के कोइल फौजन खातिर कौन ऐसन काम हमरे देवारू। मिलल के धरती पुत्र का नाम हमरे देवारू। ए भौजी का बबुआ? इस सवाल तक गजब पूछलू हो तू। अच्छा इस सवाल तोहार हमरा मने भाग गइल। अनु लेकिन सुना, बोला के नइखे जानत कि देश के वीर खातिर वो इंसान का कइलन। पहिले ये देश के जवान जब शहीद हो जात रहलन तो उनकर बॉडी घरे ना आवे भौजी। हाँ लेकिन उनकरा कुछ बनते ऐसन भइल। सुना भौजी हम बतावत हूँ। रक्षा मंत्री बनते कइले वीरवन खातिर काम हमारी भाऊजी। रक्षा मंत्री बनते कइले वीरवन खातिर काम हमारी भाऊजी। पड़ गइल धरती पुत्र मुलायम नाम हमारी भाऊजी। बबुआ का भौजी? अच्छा दूसर को सवाल के जवाब दे देला ना। हाँ भौजी। तो दूसर को गाल रंगिए ला। अरे वाह वाह बड़े भौजाई हमार वाह। लेकिन इतना खुश मत हो खा। काहे? अब हम तीसर का सवाल बाकी है ना बा। भौजी तू पूछा सवाल पूछा, हम जवाब देब ना। अच्छा तो यजू तोरा सगर MBBS का था लाग दे। ठीक बा पूछा। ला सुना। सुनावा भौजी सुनावा। परिवेश आलोक के परिवटवा और धुआं धारी हमरे देवारू। तो सुनो परिवेश आलोक के परिवटवा पारी धुआं धारी हमरे देवारू। बनिया बकी के कर सारा कार हमरे देवारू। अरे भौजी ना जानत हो का हो? इहो बात पूछे वाली है। काहे? जानत हो के परोट पड़ी के पर हो? सुना हम बतावत हईला। साइकिल पे